संगवारी हो, घटा रानी म आबे अउ घटा नइ छाही, अइसे हो सकथे का? बिल्कुल भी नहीं हो सके। तो संगवारी हो, वाटरफॉल के तीर म आके कइसे लगत हे? बोलो घटा रानी माता की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक अउ नया ब्लॉग म। संगवारी हो, आज जाने वाला हवन हमन ह गरियाबंद घटा रानी वाटरफॉल। तो आप मन ला वहाँ के सफर कराथन संगवारी हो, आप मन वीडियो म बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं राजिम। देख सकत हो आप मन, अउ यहाँ से बहुत ही नजदीक में पड़ही घटा रानी। तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, घटा रानी के जंगल अउ यहाँ के रोड ला आप मन देख सकत हो, कइसे हवय। अभी बारिश नहीं होय, ओकर वजह से उतना ज़्यादा पानी नहीं हवय। अगर बारिश होतिस त यहाँ फिसलन धरे रहितिस। अगर आप मन कभी भी आहू त ये रोड में एकदम आराम से गाड़ी ला चलाहू, काबर कि रोड बहुत खतरनाक हवय। हिरन, हाँ। तो संगवारी हो, ये जंगल में आप मन ला हिरन वगैरह भी देखे ला मिल जाही, अगर किस्मत रही त। अउ अभी तो हमर किस्मत नहीं लगत हे, काबर कि संगवारी हो, गिरत हपटत लकर धकर उहाँ से उहाँ हमन पहुँच चुके हैं घटा रानी। तो घटा रानी आके कइसे लगत हे संगवारी हो? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया लगत ना? तो संगवारी हो, वीडियो में आप मन बने रहा, आप मन ला दिखाथन यहाँ के नज़ारा अउ माता रानी के दर्शन कराथन। अब तीरों जल ले बड़े जल के बात। देख सकते हो, यहाँ के नज़ारा काफ़ी मनमोहक है और ये हरे प्राकृतिक के अद्भुत रूप। संगवारी हो, मेन यहाँ के झरना, आप मन ला सामने से एकर व्यू दिखाबो। तो संगवारी हो, काफ़ी मनमोहक दृश्य हवय। अब देख सकत हो आप मन ला, बहुत ही मजा आने वाला है, काबर कि झरना में मैं पहली बार नहाए ला जाने वाला हूँ, तो मैं तो बहुत एक्साइटेड हूँ। तो संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन वाटरफॉल के तरफ, बहुत ही अच्छा हवय। तो संगवारी हो, आप मन कभी भी आहू त देख ताक के आहू अउ देख ताक के पैर ला रखू। अइसना शीशा वगैरह भी यहाँ कोई मन फोड़ फोड़ दे हवय, तो देख के आहू संगवारी हो। संगवारी मन ये दे जात हवय, सब झिन चल दिन झरना के पास। तो संगवारी हो, मैं भी ये दे जात हूँ झरना की ओर। देखत रहो, अपन वीडियो में बने रहो। तो काफ़ी अच्छा रहने वाला है यहाँ के एक्सपीरियंस। देखा तो सब संगवारी मन नहात हे। तो संगवारी हो, तरुण, यहाँ आके कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। मजा आथे, नहाबे ना? तो संगवारी हो, अपन सुरक्षा अपन हाथ में हवय, काबर कि अगर आप मन कभी भी आहा हो त देख ताक के आहा, और बहुत ही ज़्यादा फिसलन हवय, सेफ्टी भी बहुत ज़्यादा जरूरी हवय, काबर कि जिंदगी सही तो सब सही। तो देख के एंजॉय करू संगवारी हो, कभी भी आप मन आहू त। नज़ारा तो काफ़ी मनमोहक होने वाला है और बहुत ही अच्छा नज़ारा है। आप मन कभी भी आहू संगवारी हो तो सेफ्टी के ऊपर ध्यान रखते हुए एंजॉय करू, काबर कि पत्थर में फिसलन बहुत ज़्यादा हवय। देख सकत हो आप मन, काई जम गे हवय। तो वीडियो में बने रहो, एंजॉय करते मतलब दिखाता हूँ आप मन ला। चल भाई, आ जा। और देख सकत हो आप मन घटारानी वाटरफॉल। संगवारी हो, वाटरफॉल के तीर में आके कैसे लगत हे? ओ संगवारी हो, ये हरे हमर एंजॉय करे के तरीका, बहुत ही बढ़िया जगह हवय। झरना के बहुत ही बढ़िया एक्सपीरियंस मिलिस हे मोला, काबर कि मैं पहली बार आए रहेंव, एकदम वाटरफॉल वगैरह में नहाए बर बहुत मजा आथे। बहुत मजा आथे संगवारी हो। अरे वो सबके ग्रुप में इसने दू चार झिन उतलंघा दोस्त होथे, जेन मन हा कहूँ कुछु में भी चढ़ जाथे। देखा बताए बन कामा चढ़े हे, भैंसा में चढ़े हे, बताए मन हा गा। सुन ना भाई, ज्यादा लोड मत लो, ज्यादा लोड मत लो गा। बेचारा भैंसा ला भी वजन लगत होही। तो संगवारी हो, यहाँ के नज़ारा काफ़ी अच्छा है और बहुत ही ज़्यादा मनमोहक हवय। एकर तारीफ में संगवारी हो, आप ही मन कमेंट करके बताओ का कहना चाहिए। मोर पास तो कोई शब्द ही नहीं है यहाँ के नज़ारा के तारीफ करे बर, काबर कि बहुत ही सुंदर नज़ारा है, बहुत ही अच्छा दृश्य है। ऊपर में हवय माता रानी के मंदिर। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, आप मन ला यहाँ के वातावरण कैसे लगत हे। उठा ले जाऊंगा तुझे मैं बांह में, देखते रह जाएगी लड़की बेचारी। जब गाँवई गाँव के आदमी ह अइसना वाटरफॉल में आ जाथे ना, तो कैसे करथे मैं बतात हूँ, देखत रहा वीडियो। देख के गिरा। ये देख हमार मोटा संगवारी कैसे कूदत हे। तो संगवारी हो, हमन नहा के निकल चुके हैं वाटरफॉल में, बहुत मजा करे हैं। और जाथन, कपड़ा उपड़ा चेंज करथन और माता रानी के दर्शन करथन, ओला दिखाबो आप मन ला वीडियो में। अभी भी बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। मौसम जैसे जैसे चेंज होवत जाथे, वैसे वैसे और सैलानी आवत हे यहाँ वाटरफॉल के लुत्फ उठाए बर अउ दर्शन करे बर। संगवारी हो, घटा रानी म आबे अउ घटा नइ छाही, अइसे हो सकथे का? बिल्कुल भी नहीं हो सके। तो संगवारी हो, मौसम बहुत सुहाना हे अउ देख सकत हो, घटा भी छा गए हवय। बारिश के प्लान होवत हे, लगत हे माँ घटा रानी ह घटा बनात हे। तो संगवारी हो, चलो दर्शन करथन, आप मन ल भी कराथन। तो संगवारी हो, यहाँ से जाथे माता रानी के मंदिर, ये हरे सीढ़ी, और सीढ़ी से हमन ऊपर के ओर चढ़त जाथन दर्शन करे बर। ये हरे माता पताल भैरवी। यहाँ से ऊपर चढ़ के श्रद्धालु मन आथे। बहुत ही ज़्यादा भीड़ है संगवारी हो। अब मौसम चेंज होवत हे, त सब श्रद्धालु मन दर्शन करे बर अउ बहुत जल्दी जल्दी जात हे। अउ तो संगवारी हो, ये हरे मेन मंदिर, यहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ हवय, लाइन लगे ला पड़त हे दर्शन करे बर। तो संगवारी हो, पहाड़ के सबसे ऊपरी हिस्सा में बने हुए हे माता रानी के मंदिर, जो कि ऊपर से नीचे के नज़ारा देखे ना, ऐसे कुछ दिखथे। ये मेन मंदिर के गेट, यहाँ से हम एंटर करके संगवारी हो। वाह, वाह। बोलो घटा रानी माता की जय। तो संगवारी हो, हमन कर चुके हैं माता रानी के दर्शन और ओकर बाद हमन नीचे के नज़ारा ला देखे लग गए और यहाँ के भी नज़ारा ला देखे लग गए। दर्शन करे के बाद हमन निकल चुके हैं संगवारी हो नीचे की ओर। संगवारी हो, फाइनली हम माता रानी के दर्शन करके नीचे आ चुके हवन और यहाँ आके बहुत ही अच्छा लगिस हे। बहुत ही अच्छा दर्शनीय स्थान है। दर्शनीय स्थान के साथ साथ पिकनिक स्पॉट भी हवय। यहाँ वाटरफॉल हवय, बहुत ही शानदार। देखो पीछे में बहत हे झरना, बहुत ही अच्छा लगत हे। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी आना है तो आप मन आओ गरियाबंद जिला, छुरा ब्लॉक, घटा रानी, माता घटा रानी के दर्शन करे बर। तो यही हमार ब्लॉग ला खत्म करथन संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता घटा रानी।